छत्तीसगढ़ से राज्यपाल के रूप में अपन कार्यकाल समाप्त करे से पहिली आज विश्वविद्यालय के कुलपति मन विश्वभूषण हरिचंदन से करिन सौजन्य मुलाकात। उच्च शिक्षा ला बढ़ाए बर योगदान के सेती राज्यपाल के करिन आभार। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन से आज राजभवन म अलग-अलग विश्वविद्यालय के कुलपति मन सौजन्य मुलाकात करिन, काबर कि उनकर कार्यकाल छत्तीसगढ़ में जल्द ही समाप्त होने वाला है और 31 जुलाई के नवा राज्यपाल रेमन डेका ह यहाँ के कार्यभार संभालने वाला है। ए मौका में विश्वविद्यालय के कुलपति मन राज्यपाल से किहिन कि उनकर कार्यकाल में हर विश्वविद्यालय में शिक्षा और खासतौर से उच्च शिक्षा के क्षेत्र में विकास बर उनकर डहार ले लगातार जो मार्गदर्शन दे गे हे, ओकर से विद्यार्थी मन ला निश्चित रूप से लाभ होही। मुलाकात करे के बेरा में आयुष विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर प्रदीप कुमार पात्रा, इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रायपुर के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल, पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय रायपुर के कुलपति प्रोफेसर सच्चिदानंद शुक्ला और कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर बलदेव भाई शर्मा विशेष रूप से मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, लंघा न्यूज।